सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत भी अंतरिक्ष यात्री सभे के धरती पर सुरक्षित ला सकऽ हे। अधिकार यात्रा पर बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि ऊ न तो डेरैतन न झुकतन, ऊ हर कीमत पर जनता के लड़ाई लड़तन। भारत बनौ तक छौ गो घातक पनडुब्बी, समुन्दर में भारत के ताकत बढ़त। कार लेके गोवा पहुंचल रो-रो रेल। जदयू अध्यक्ष संजय झा कहलन कि मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत के जदयू ज्वाइन कर लेवे के चाही। बीजेपी के जल्दीये भेटा सकऽ हे नया अध्यक्ष। जोधपुर में होवे वाला बैठक में अध्यक्ष के नाम पर लग सकऽ हे मोहर। दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता के सुरक्षा अब दिल्ली पुलिस करत। सीआरपीएफ के जे जवान लगल हथ, उनकरा हटा लेवल जायत। रहुई में एगो कार पानी भरल गड्ढा में गिर गेल, जेकरा में तीन दोस्त के हो गेल मौत। राजस्थान आउ गुजरात बाढ़ के कहर से हथ हरान परेशान। ग्रेटर नोएडा में दहेज के खातिर निक्की के जरा के मार देवल गेल। ओकर आरोपी सभे के पुलिस कर रहल हे गिरफ्तार। रूसी राष्ट्रपति पुतिन के भारत अयला के बाद यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की भी भारत आ सकऽ हथ। रूस में भारत के राजदूत कहलन कि जहां तेल सस्ता भेटाय, भारत तेल वहीं से खरीदत। रूस कहलक हे कि यूक्रेन कैकन परमाणु संयंत्र पर कैलक हे हमला। फिजी के प्रधानमंत्री सितिवेनी लियागामा माडा भारत के यात्रा पर पहुंचलन। ऊ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से आज करतन भेंट। गया जी धर्म सभा भवन में महर्षि कश्यप मुनि के जयंती के कैल गेल आयोजन। पंखा लगावे के दौरान करंट लगे से आवास सहायक रवि रंजन के गुरारू में हो गए मौत। जीविका दीदी गया जिला में अब लगौतन पेड़। डोभी में चोरी के ई रिक्शा के साथे छह आदमी के पुलिस कैला गिरफ्तार। गया के साहित्यकार डॉक्टर कृष्ण कुमार सिंह के भेटायल मोहनलाल महतो वियोगी पुरस्कार 2025। आओ अब कुछ खेल के समाचार। चेतेश्वर पुजारा क्रिकेट के सभे फॉर्मेट से संन्यास लेवे के घोषणा कैलन। अनुष्का के हैट्रिक से सैफ अंडर 17 में भारत भूटान के 8-0 से हरा देलक। ऐश्वर्य 50 मीटर राइफल थ्रो पोजीशन में जीतलन स्वर्ण पदक। उन्हें ऑस्ट्रेलिया तिसरका वनडे में दक्षिण अफ्रीका के 276 रन के बड़गर अंतर से हरा देलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।